जिं टिकट न्यानाः जिं हे प्रोग्राम धायेमाः। झीसं यानाच्वनागु धइगु हे आः थ्व संघर्ष खः। जि बुरा नं जुइधुंकल, यक्व चिज लुमंके नं मफये धुंकल। कुतः याये धाये दक्वं चिज फइ धइगु। छुं न्ह्याक्व याःसां तिनि व हे नेवाःतय् छुं नं जुइ मखु। सुरेन्द्र मिस्त मस्त हयाः थथे यानाः स्यंकेत। त बुरातय्सं त यक्व विरोध यानाच्वंगु दु, आः तक नं यानाच्वंगु दु। का, स्वकुमि भाजु मय्जुपिनि ख्वाः खिउँ स्वं थें च्वं। कि छुं भबिया मझाइ ल्यू? कि प्रोडक्सनं छुं मनकल? हे, अपाय्सकं ख्वाः खिउँ स्वंके म्वाः छु। आः जिगु हे धुन नि। जिं छिकपिन्त न्ह्यइपुसे च्वंगु जिगु बाखं कनाः थौं चाहिँ नि इन्टरटेनमेन्ट ब्यू बिचाः यानाच्वना का नि। का, इन्टरटेनमेन्ट ला बी धकाः धाल। आः जि छाय् खः, जि सु खः ला धाये ल्वःमन। आः धाये निसा। का, बांलाक न्यनादिसँ खः ला। छायेत माःगु देय्त स्वां खः, खुसि चीत माःगु मनूयात तुतां खः। छायेत माःगु देय्त स्वां खः, खुसि चीत माःगु मनूयात तुतां खः। जिगु बाखं कनेत वइम्ह सुरेन्द्र मानन्धर जिगु नां खः। पक्का खः। छिकपिन्सं नुगलय् तःगुलिं जि सफल जू खः। अले स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौं छकः जिगु बाखं ध्यान तयाः न्यनादिसँ। जिन्दगी गथे गय् जुइ छकः बिचाः यानादिसँ नि छिकपिन्सं। हजुर। आः जिगु बाखं कनेगु खःसा जि मचाबलय् बू जुल। छाय् धाःसा दक्वं मचाबलय् बुइ, बुरा जुइकाः छुं नं बुइ मखु। छगू धायेमास्ति छु धकाः धाःसा, दकलय् न्हापां छिकपिन्त छगू संसारय् दकलय् चिहाकःगु जोक छगू कने मास्ति वल का, थ्व बू सम्बन्धय्। संसारय् दकलय् चिहाकःगु जोक्स धयागु गय् पति धकाः धाःसा, छम्ह बुरा मचाबलय् सित। थ्व हे का, दकलय् चिहाकःगु जोक्स। जोक्स ला यक्व यक्व दइ, तर चिहाकःगु जोक्स कनेगु झ्वलय् थ्व हे खः। आः थ्व जोक्सयात पलख दिकाः आः जि थ्व ख्यलय् वइगु हे खास चाहिँ नि जि मुक्तकपाखें वइगु खः। मुक्तकपाखें जि न्हाचः सुरु हे याये धुन। आः छिकपिन्त हाकनं छगू मुक्तक न्यंके मास्ति वल छाय् धकाः धाःसा, द थें दबू खने दयाः वाल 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 वइ, तर मुक्तक धायेत कथुवाल वइ छु। आः जिं यक्व थाय् कने धुन, यक्व स्टेजय् वने धुन, आः थौं नं छकः जिं हाकनं लिसः कयाः कने मास्ति वइधुन। अले यक्व मनूतय्सं धाइ, आः अय्लाः मन्तनिपिं सु दु खला? आः थ्व मापसे जुयाः नं थौंकन्हय् अय्लाः त्वनेत नं ग्यानाच्वन। मापसे जुयाः थौंकन्हय् द्यःतय् नं तसकं द्याःलानाच्वन। झी नेवाःतय्सं चाहिँ अप्वः धइथें द्यः पुजा यानाबलय् अय्लाः छाइ दु नि। आः थौंकन्हय् झी थ्व द्यःत नं अय्लाः त्वने मखनाः तंचानाच्वंगु दु। छाय् धकाः धाःसा थ्व अय्लाःया वास्ता ला मापसें झ्याप्प झ्याप्प ज्वनी हो। आः थौंकन्हय् ला कोरोना यानाः थ्व मापसे नं चेक मयाः। अय्सां झीसं मापसे कारणं यानाः अय्लाः मदय्के धुंकल, छु याये? अले न्हापा छकः थ्व मापसेया कारणं यानाः ससलय् वनागु मखु ला। ससलय् वनेबलय् न्ह्याबलें च्यौं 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 याइ। अले लोड सेडिङ नं लानाच्वंगु का। अबलय् छकः जिं तिल्ल अय्लाः त्वना वनाः छु जुल धकाः धाःसा दु नि। थ्व चाहिँ छिकपिन्सं याद यानादिसँ खः ला। अय्लाः त्वनाः ससलय् वने मज्यू धयागु कारण छु धकाः धाःसा दु नि। स्वकुमि भाजु मय्जुपिं, छकः जिं अय्लाः त्वनाः ससलय् वनाः गय् जुल, अबलय् लोड सेडिङ नं लानाच्वंगु। नयेपित्यात धकाः हथाय् हथाय् ममः नयाः बासिउ लानाः ममः चाये रस हे मरु। नयेपित्यात धकाः हथाय् हथाय् ममः नयाः बासिउ लानाः ममः चाये रस हे मरु। ससलय् वने धकाः रत्न पार्कय् वनाः लिबानाः बस हे मरु। जिल्ला। ससलय् वने धकाः रत्न पार्कय् वनाः लिबानाः बस हे मरु। तं पिहां वल द। तं पिहां वल, तिल्ल अय्लाः त्वनाः ससलय् वना। लोड सेडिङ लानाच्वन। थ्व हे मौका खः धकाः कलाःयात धकाः चुप्पा नयागु, ससःया कपालय् लाःगु होश हे मरु। अय्जूगु निंतिं चाहिँ नि छिकपिन्सं छगू छु बिचाः यायेमाल धकाः धाःसा अय्लाः त्वनाः ससलय् वने मज्यू, अय्लाः त्वनाः भतिचा मात्रा मात्रा नं त्वनेमाः का। छाय् धकाः धाःसा अय्लाखं बां नं लाकी, अय्लाखं बाम्ह नं लाकी। आः थ्व अय्लाःया खँ त्वःतादिसँ, आः स्वकुमि भाजु मय्जुपिं, जिगु बाखं छिकपिन्त न्यंकेगु झ्वलय् दकलय् पहिला जि ला मचाबलय् बू जुल। मखु ला, जि मचांनिसें चाहिँ थथे जोक्स धायेगु, अथे सायरी धायेगु यक्व हे इन्ट्रेस्ट। जिमि पासापिं ग्रुप मुनाबलय् नं जिं हरेकया नां तयाः तुरुन्त तुरुन्त सायरी दय्केगु बानी, अन जि तःधिकः जुल। तःधिकः ला न्ह्याम्ह नं जुइ नि, जि जक मखु, छिकपिं नं तःधिकः जुइ नि, दक्व तःधिकः, आः बुरा नं जुइ नि, खय्त ला जि आः बुरा जुइ धुंकल, मखु ला। तर उखुन्हु छम्हस्यां धाल का, छ ला गपाय्सकं बुरा जू, न्हापा टिभी गपाय्सकं ह्यान्डसम, आः टिभी ज्या यानाः उलिमछि दये धुंकल, आः बुरा मजुइ ला, अले जिं उति धयागु का। स्व पासा, अब बुरा बुरा धाये मते, जमानाय् जि थुलि ह्यान्डसम छिमिसं मस्यू का। अले गुलि ह्यान्डसम छ, गुलि ह्यान्डसम धकाः न्यन दुने। जमानाय् जि थुलि ह्यान्डसम लँय् न्यासुंबलय् ला ल्यासेत झ्यालं फुत्रो फुत्रो कुतुइ का। अले वं द धाल का हानं दुने। ए, म्वाः मरु खँ च्वनी, अले कुतुमःपिं ल्यासेत नं दइन धाल। सु कुतुमः ला जि हे वनाः कुतुका स्यू धाल। छु धाये वा। अब व खँ त्वःता अले जि जब स्कुल लाइफ सिधल, अन चाहिँ जि जोक सोक मुक्तक धाये बानी जुल, अन क्याम्पस जि भर्ना जुया। अले क्याम्पसय् छिकपिन्सं स्यू जुइ न्हापा स्वकना साहित्य पाला, यक्व थ्व धेंधेंबल्लाः जुइ। क्याम्पसय् यक्व धेंधेंबल्लाः जुइबलय् अन नाटक थ्व झी अबलय् ख्यालःत नाटकत कम्पिटिसन जुइ दु नि। अले जि नं, जि सरस्वती क्याम्पसय् ब्वना, अले सरस्वती क्याम्पसय् वनाबलय् अले थ्व एकेडेमी अन ख्यालः कम्पिटिसन जुल, जि क्याम्पसय् धया, जिं नं थुके भाग काये मास्ति वः धइबलय् इमिसं, "हे, छ भाग काये नइ मखु, छ छुं नं याना नइ मखु" धाःबलय् द भतिचा गेथें गेथें जुल दु नि। अबलय् जिं स्टेजय् स्वना वना। अले व टाइमय् जिं अन जिं छगू छु प्रण याना धकाः धाःसा, छिमिसं द ख्यालः मम्हितिकल, आः जि थ्व एकेडेमी जिं हे च्वयाः जिं हे म्हितेगु धकाः जिं छगू प्रण याना। अले जिमि पासा रेमन दाइ, आसनन दाइ, जि मचाबलय् वय्कःया ख्यालः स्वःगु जिं लुमं आः तक दु नि। अले अबलय् तक ला बोलचाल मदु, आः वय्कःया उमेर ला धाये मखु, हानं छेँय् वनाः न्हाय् मुइकी वन। करिब तिबि तिबि वयाः जिगु उमेर धाये होला धकाः धाइ ला। वय्कः चाहिँ नि जिसे यक्व यक्व सिनियर खः। अनं लिपा जुल, अले लिपा छगू झी नेपाल टेलिभिजनय् प्रतिभाको दबुली धाःगु छगू न्हापा कार्यक्रम, छिकपिन्सं लुमं जुइ सञ्चालन जूबलय् अबलय् नं जिं स्टेजय् वनाः जोक सोक धयाः क्यारिकेचर याना। अन अबलय् ला एनटिभी छगू जक दु, अबलय् जिं न्यू सोङ प्रोग्राम याना। अले 52 साल छेँ न्ह्यः क्याम्पसय् welcome party जुइ दु नि। अले अखिलत थ्व नेवि संघ धकाः इमिसं चाहिँ थःथः ग्रुप मुंकेत अन कार्यक्रम याइ, न्हीक्यू कार्यक्रम याइ, आः जिं ला अखिल धाःगु नं मस्यू, नेवि संघ धाःगु नं मस्यू। अले जि भचा चल्ता पुर्जा का। अले व टाइमय् अले नेवि संघय् च्वंपिन्सं अखिलतय् कार्यक्रम जुल ला हाःगु याकेत द ब्वनंकेगु दु नि। अले हानं नेवि संघतय्सं चाहिँ अखिलतय् कार्यक्रम जुल ला हाःगु याकेत ब्वनंकेगु का। अले अथे छकः चाहिँ नि, शंकरदेवय् कि द ठ्याक्क ला ल्वःमन, अखिलतय् कार्यक्रम जुयाच्वं, नेवि संघय् च्वंपिं पासापिं का, "ए, आउट, आउट, out" धकाः धाल। जिं नं तिं तिं, "आउट, आउट, आउट" धया। अले व अन म्ये हालाच्वंम्ह तपिंके द छु ला, बाहिर बसेर आउट भन्ने होइन, सक्छ भने यहाँ आएर पर्फर्मेन्स दिने धाःबलय् आः च्यालेन्ज याये धुंकाः स्वीकार ला याये माल। जिं नं ढक्क सट्ट वनाः आधी घण्टा जोक धयाब्यू। व छगू जिगु चाहिँ तसकं ल्वःमंके मफु घटना। आधी घण्टा जोक धयाबलय् दक्वस्यां ओहो का छ सुरेन्द्र ला गजब धाल का। अले लिपा ला हरेक क्याम्पसय् सःतः वइ, उखे नं वनी, थुखे नं वनी, अले छकः थ्व झी पिपुल्स मखु, युथ नाइट धकाः, युथ क्याम्पस झी धोबीचौरय् दु। अबलय् युथ क्याम्पस का, अबलय् झी भीम तुलाधर जुल, सञ्जीव प्रधान जुल, नकतिनि नकतिनि राइज जूबलय् जिं टिकट न्यानाः दुहां वनाः स्वये धकाः छम्ह मनुखं म्हसीका, ए, छ ला मुक्तक धाइ नि धकाः जिं टिकट न्यानाः जिं हे जोक धाःमाः का। व छगू नं द चाहिँ नि तसकं ल्वःमंके मफु घटना। अले लिपा जिं अन जोक धयाबलय् भीम तुलाधर, सञ्जीव प्रधानं चाहिँ द तसकं वाः छ्वत, ओहो, पासा छम्ह ला ठीक जू धकाः। अले वय्कःपिन्सं लिपा छगू एफएम खोले याःबलय् जिं प्रोग्राम नं चले याना। अले छगू व छु जुल धकाः धाःसा जिं टिकट न्यानाः जिं हे प्रोग्राम धायेमाः। अले जिं व टिकट न्यानाः वया, जिं ला अन प्रोग्राम धायेमाः, जिं धिबा लित धकाः म्वाःल का धाल, अथे सिरिया वन। अले 52 सालय् जब एफएम खोले जुल, अले छम्ह जि लिसनरया रूपं न्ह्याबलें फोन याये दु नि। फोन यानाः जिगु म्हसीकाय् जिं मुक्तकं धायेगु। हरेक पटक मुक्तकं धायेगु, हरेक पटक मुक्तकं धायेगु। अले 52 सालय् एफएम खोले जिंकाः दक्वस्यां द म्हसिल। ए, थथे मुक्तक धाइम्ह छम्ह ला दु खनी सा धकाः छगू दक्वस्यागु दिमागय् वन। अले जिं अन 54 सालय् अले जिमि मानन्धर संघया छगू कार्यक्रम जू। कार्यक्रम जूबलय् अले मानन्धर संघं का फलाना फलानाम्ह छम्ह थथे दु नि, वय्कःया चाहिँ नि ख्यालः स्यालः क्यनेमाःसा वय्कःयात च्वकाः यायेमाल धकाः द सःतल। अले जि वना, वना अले का छं थथे थथे छगू ख्यालः यायेमाल धकाः धाःबलय् अले जिं ख्यालः छगू च्वया, this is Nepal धाःगु जिं थःम्हं च्वया। अले झी थ्व राष्ट्रिय नाचघरय् आः वय्कः थौंकन्हय् अमेरिकाय् विजय मानन्धर धाःम्ह पति। अले वय्कलं द का छं धन्दा कायेम्वाः, छं ख्यालः च्व, छिपिं थें पासापिं मिले जु, जिं स्यनाबी धकाः अले वय्कलं स्यनाबिल, this is Nepal धाःगु क्यनागु का। अले क्यने धुंकाः स्टेजय् अले छगू छु लुमंकेमाः धकाः धाःसा जिं आः तक हे जिं जिन्दगी व छगू चिज झीसें बांलाःपिं थजिपिन्सं ब्यूगु आशीर्वाद न्ह्याबलें लगे जुइ धकाः जिं अबलय् सिल का। अले एकेडेमी जूबलय् एकदमै भरिपूर्ण का, मनूत झन्डै झन्डै चाहिँ 1200 न्ह्यःथाय् 1600-1700 जवान एकदमै मनू धनाधन। अबलय् शिवशंकर मानन्धर आः झी नेपाःया न्हापांम्ह नायः वय्कः झी संकिपा ख्यलय् न्हापांपति नायः खः शिवशंकर मानन्धर ठ्याक्क न्ह्यःने च्वंच्वं। अले जिं this is Nepal धाःगु ख्यालः क्यनेसाथं दक्वस्यां एकदम तारिफ यात। अले वय्कः सर्र स्टेजय् थाहां वयाः धाल, छ थन वा धकाः धाल का। छ बद्रीया काय् मखु ला? खः का। छगू भविष्य दु का नि। छं थथे याना वन धकाः धाःसा कन्हय् छं चाहिँ छुं न छुं याये फइ धकाः वय्कलं ला आशीर्वाद ब्यू। जिं थौं तक हे ल्वःमंके मफु। अय्जुयाः झीसं थज्याःपिनिगु आशीर्वाद धयागु न्ह्याबलें मानाच्वँ। झीसं हेपय् याये मज्यू, झीसं छाय् धकाः धाःसा झी थौं ख्यालःलय् स्टेजय् वनाः ख्यालः क्यनेगु धयागु हे न्हापा श्रीकृष्ण अनु, मदनकृष्ण श्रेष्ठ, पद्मरत्न तुलाधरपिन्सं यदि व टाइमय् ख्यालःयापति याना मथूगु खःसा, ख्यालः कासा याना मथूगु खःसा, झीसं थ्व ख्यालः क्यने दइ मखु। अय्जुयाः अग्रजतय्त झीसं सम्मान यायेमाः, न्हूपिन्त झीसं स्यनेमाः। जिन्दगीया बाखंया मू उद्देश्य धयागु नं थ्व हे खः। अले जि अन 54 सालय् ख्यालः स्यालः क्यना, अनं लिपा गय् जुल धकाः धाःसा झी इमेज च्यानलया नायः भाजु आरके मानन्धर, अथे न्वकू भाजु मोहनचन्द्र सिंह का, आः झीथाय् नेपाल भाषाया प्रोग्राम छगू अथे यायेमाल धकाः अले फोन यानाः सःतल। अले सःताः चाहिँ जि वना, अले अन समय बजि धाःगु जिं ज्याझ्वः न्ह्याका। अले समय बजि धाःगु ज्याझ्वः एकदमै बिस्तारै बिस्तारै जि हरेक थासय् वना, नेपालय् हरेक थासय् नेवाःतय् बस्ती बस्ती यक्व वना, अन जिं क्वाः कासा काःगु यताउता जू धमाधम चाहिँ बांलाना वल। अले बांलाना वःसा व धयागु छिकपिन्सं यय्काः बांलाःपति खः। अले व धुंकाः जि चाहिँ स्टेज स्टेजय् यक्व हे ख्यालःत ग्यना, यक्व ख्यालःत च्वया, यक्व क्यना। अले थ्व हे ख्यालः क्यनेगु झ्वलय् चाहिँ नि जिं प्यारोडी स्यारोडी नं म्ये हाला। अले छगू जिं एफएम नं अले 53-54 सालंनिसें चले याना का। अबलय् टिभी न्ह्यःसे जिं एफएम चले याना का। अले एफएमय् जू, एफएमय् पहिला जि श्रोता, लिपा जिं हे एफएम चले याःगु जुल। अबलय् पासापिं यक्व दु। अबलय् छकः चाहिँ नि गाईजात्राया टाइमय् द छगू लुमं, गाईजात्राया टाइमय् अले का प्यारोडी म्ये हालेमाल धकाः ला रामकृष्ण नाप जि चले यानाच्वना, अले गिटार नं दु। रामकृष्ण का, जिं गिटार थाय् छं हाले, जिं अले अन हे छपु म्ये च्वया। व म्ये। अले अबलय् चाहिँ झी थ्व फेसबुक, सायद चाहिँ नि अबलय् मोबाइल तक हे मरु थें च्वं का। मोबाइल द, मोबाइल पिहां धुंकल, अले फेसबुक अयो चाहिँ नि मरुनि का, झी थौंकन्हय् थें भाइरल जुइपति मरुनि। अबलय् जिं छपु म्ये सर्र लुमंकाः च्वया। अबलय् रामप्रसाद मानन्धरं हालातःगु, जमानय् हालातःगु, छिम्ह ग्यानापु, छिम्ह पति, अले व म्ये रिमिक्स यानाः झी भीम तुलाधरं हाःगु खः, जिं प्यारोडी रिमिक्स सुरेन्द्र मानन्धरं हालागु का। गाना धायेमाल नि, हालागु चिज ला खः खः धायेमाल। अबलय् जिं सर्र च्वया, छिम्ह हेलेन, छिम्ह भेलेन, जि छिमि शाहरुख खान धकाः, अले जिं हाला, रामकृष्ण, का का जिं गिटार थाय् छं हाला, ए, जि ला सुर नि ताल खँ ला थथे थथे वने, अय्सां हालाबिया का। आः छकू चाहिँ न्यंके मास्ति वल मखु ला, जिं फर्स्ट लाइभय् म्ये हालागु का, एफएमय् लाइभय् म्ये हालागु दु नि। अले छिम्ह हेलेन, छिम्ह भेलेन, जि छिमि शाहरुख खान, यःम्ह जि छिमि शाहरुख खान। छिमि तता छ्याक, छिमि दाइ माक, जि नाप छ ठ्याक्क, यःम्ह जि नाप छ ठ्याक्क, टणक ढिङ ढिङ, कटाक ढिङ ढिङ, कटाक ढिङ। अले थ्व म्ये हालाः, एफएमय् हालेबलय् ला सुनां ताल छाल, सुनां गय् धयागु ला सी मखु। अबलय् एफएमया क्रेज नं यक्व यक्व हे दु का, दक्वस्यां न्यनीगु खनिसा। अले यक्व मनूतय्सं रेकर्ड यानातल खनिसा। अले छगू गय् न्ह्यइपुसे घटना धकाः धाःसा, अले एफएम त बिस्तारै बिस्तारै यक्व यक्व खोले जुया वल। अले जिं चले याःपति न्हापा जिं तंचाय् मते कुचकुच धाःगु ज्याझ्वः न्ह्याका, अन तंचाय् मते धाःपति ज्याझ्वः न्ह्याका, अन मेगु छगू नं न्ह्याकागु दु लुमं। अले व न्ह्याकाबलय् व थौंकन्हय् कमेडी धयागु ला न्हापांनिसें स्वः दक्वस्यां। अले व ज्याझ्वः न्ह्याकाबलय् छम्ह थिमिम्ह पासां the phone यात का। ए, सुरेन्द्र, छगू थथे कमेडी प्रोग्राम चले, छपु कमेडी खतरापति म्ये दु नि। अले अथे धयाः निन्हु लिपा विराज काजी राजोपाध्याय, वय्कः थौंकन्हय् सञ्चारकर्मी खः। वय्कलं विराजं नं the phone यानाः, सुरेन्द्र, छकः वा ले, छन्त जिं छपु म्ये बी। ए, छगू कार्यक्रमय् हाय्केत ठीक जुल का। वनाः जिगु हे म्ये द न्यंकातःगु का जिल्ला। छिम्ह हेलेन छिम्ह। थ्व म्ये हाःगु सुनां स्यू ला रे? मस्यू। जिं हे हालागु का धाल। का, विराज नं व पासा नं गजब का। छं म्ये हालागु खः ला? अले व म्ये चाहिँ नि न्हापा यक्व युवातय् ल्हातय् ल्हातय् म्हुतुइ म्हुतुइ नं झुने जुल। अनं लिपा जि आः म्ये हाले मसः मला, सुर ताल छखे ले, अनं जि ख्यालःलय् हे वना। अले सुटिङ साटिङ याःबलय् यक्व यक्व व्यस्त जुल। अले यक्व थासय् सुटिङ साटिङ नं याः वना। अले छगू द सुटिङ याःगु झ्वलय् छगू, झी आः यक्व कलाकारत दु, पासापिं। अले थ्व सुटिङ याःगु झ्वलय् झी रेमन दाइ नाप छगू चिज दु, द आःतकं ल्वःमंके मफु घटना दु नि। अप्वः रेमन दाइ नाप हे टक्कर जुयाच्वनीगु मखु ला, वय्कः झीसं सिनियर। अले गबलें गबलें वय्कलं खँ ला स्पष्ट मजुइगु दु नि। रेमन दाइ, थ्व धाःगु चाहिँ मिले मल, प्रष्ट यानाः धा, अर्थ अनर्थ जुया। हाय्, छ हाले मते, जि छंसे न्हापांसे ख्यालः यानाच्वनापति धकाः धाइ मखु ला। मखु, अय्सां भचा बांलाक धाले रेमन दाइ। अले तंचाय् छु नि। अले छकः थ्व डायलग छौ गयो धा, जिन्दगी ल्वःमंकी। जिपिं ला गबलय् त क्यामेराम्यान नं क्यामेरा त्वःताः 15-20 मिनेट न्ह्यू न्हिल का। व छौ चाहिँ गजब घटना छौ छु धकाः धाःसा, अबलय् जिमि भाउजू सरस्वती मानन्धर नं कलाकार हे खः, म्ये नं हालीम्ह पति, अले वय्कः नं चाहिँ नि व मां जुयाः भिच्वं मखु ला। अले रेमन दाइ, व रेमन दाइया तिरिमय्जु चाहिँ नि मैया, अले जिगु तिरिमय्जु शुभलक्ष्मी मानन्धर, जिपिं दक्वं दु। अले रेमन दाइयात जिं थ्व डायलग नवाये नि धकाः धया जिं। संसारय् 20% मिजंतय् छकः दिमाग दइ का, बाकी 80% मिजंतय्के कला दइ का। थ्व डायलग धा, अले वं पहिला मथू, छु धाःगु थ्व डायलग? आः छं ब्याहा याये धुंकल, छ 80% यात धकाः, ब्याहा मयाःपिं छकः 20% यात धकाः, वं अझ मथू, छु धाःगु धकाः। का खुरुक्क थ्व डायलग धाले छं, छं थुइकेगु जिं थ्व लिपा थुइका। व चाहिँ ट्युबलाइट पहः छु। आः झी छौ धाइ नं दु नि, गैंडायात कुचकुच नकल ला 1 वर्ष लिपा तिनि न्हिली हं। व छेंगू ख्वातुयाः व कुचकुच दुहां वं 1 वर्ष लिपा तिनि चाहिँ हं। गबलय् गबलय् रेमन दाइ अथे जुइ हं छु। आः जिमि थथे ख्याः यानाच्वने बानी, अले रेमन दाइनं थ्व डायलग गय् यानाः धाल ला हं। आः मिस्टर नं दु, क्यामेराम्यान नं का, क्यामेरा एक्सन रोल धकाः जिं ठ्याक्क धया, रेमन दाइनं छु धाल ला, संसारय् 20% मिजंतय् छकः दिमाग दइ का, बाकी 80% के व दइ हं। का व दइ धाःबलय् दक्वं ह्वारर न्हिला, छु धाः, छु धाः व दइ धाः। व छौ चाहिँ जिन्दगी ल्वःमंके मफु घटना दु नि, अले दक्वं ह्वारा ह्वारा न्हिल मखु ला, अले रेमन दाइ छाय् न्हिल, छाय् न्हिल धाल। छं धाःगु अर्थ अनर्थ जुल का। संसारय् 20% मिजंतय् छकः दिमाग दइ, बाकी 80% मिजंतय्के कला दइ धायेमाः थाय् व दइ धाः, छु धाः व? व छौ चाहिँ तसकं न्ह्यइपु घटना मखु ला। अले अय् घटना त यक्व यक्व हे जू दु। अले थ्व हे झ्वलय् चाहिँ नि जि स्टेजय् ख्यालः क्यनेबलय् गबलें गबलें द माइकय् माली मखु दु नि। माइकय् म्वाः का द। जिगु सःसिक तसः ट्रेबल नं अप्वः, गबलें गबलें द एफएम न्यनेबलय्, जिं थ्व चिज नि न्यनामि भाजु मय्जुपिन्सं, सुरेन्द्र, छं प्रोग्राम च्वले न्ह्यइपुसे तर ट्रेबल अप्वः नि, च्वय् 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 सः वये धाःबलय् आः जि धाधां धाधां अथें जुइ नि दु नि। अले गन गन न्हापा जि फुटबल कासा स्वःनिबलय् नं रंगशाला छौ थ्वय्क हाले फु जि दु नि, अपाय्सकं तसः का। अले थ्व हे झ्वलय् चाहिँ झी, आः वय्कः मदये धुंकल, झी हनेबहःम्ह पद्मरत्न तुलाधरयु, वय्कःयात जंक्व याःबलय् थ्व हे 3-4 वर्ष न्ह्यः। अले दक्वसितं ख्यालः छौ क्यनेगु जिम्मा ब्यू। अले वय्कःया ख्यालः जिं छौ क्यनागु दु का। व ख्यालः चाहिँ नि, जिं लात कि धाःगु दु। अले आरएम नकःमिजुं नं मेपिन्सं नं क्यं। अले ठ्याक्क जिमिसं क्यनाच्वनागु टाइमय् मतय् ठ्याक्क सित, सभागृहय् क्यनागु थ्व ख्यालः। मत सित मखु ला, मत चाहिँ नि 5 मिनेट ठ्याक्क मत सित। अबलय् चाहिँ नि, आः छु याये, छु याये धाल, मेपिन्सं घर्र घेर पिहां वनी, जिं छुं नं याये मखु, छिपिं यक्व च्वँ। जिं बिना माइक 5 मिनेट कन्टिन्यू जिं मुक्तक धयाब्यूबलय् ला पद्म दाइनं द व धाल, ओहो सुरेन्द्र, छं ला गजब यात नि। अले ठ्याक्क सः धाः, वय्कःया ख्यालः जिं क्यनागु खः मखु ला। 5 मिनेट तक माइक मिक हे मदय्क थपाय्सकं हाले फु। छु याये पद्म दाइ, पद्म दाइपिन्त चाहिँ नि आः मेमेबलय् भगवानं ब्यातल, द हालिबलय् चाहिँ नि ब्यातल का धयागु। छु याये भगवानं जिके दक्व तसः हालिगु दु। छेँनं सिक्क ल्वाये बल्लाः, कलाः गबलें जि खनाः ग्याइ। तर न्ह्याक्व हे ग्याःसां कलाः नं तुति जुयाः हानं जि ग्याः नि। व चाहिँ जिगु बाखं का मेन चाहिँ नि। ज्वनी मखु अथे धयागु का जिं। ख्याः यानागु का। आः मेमेपिन्त जुइ हं हानं। जीवनय् बाखं कनेगु झ्वलय् जिं लुमं लुमं, छाय् धकाः धाःसा आः जि बुरा नं जुइ धुंकल, यक्व चिज लुमंके नं मफये धुंकल। अले जिं लुमं लुमं छिकपिन्त घटना कनागु। अले जि न्ह्याथाय् वना वंसां जोक्स धायेगु बानी, न्ह्याम्ह नाप नं ख्याः यायेगु बानी। जिं गुलि नं थ्व मुक्तकत, कवितात, ख्यालः च्वयेगु धइगु हे, आः गबलें छिकपिनि नाप खँ ल्हानाः छिकपिनिपाखें जिं सय्कायेगु, गबलें टिभी स्वयेगु, जिं न्ह्याबलें व ख्यालः ख्यालःपाखे स्वयेगु। अले पासापिनि नाप च्वनेबलय् नं ख्याः यायेगु बानी दु नि। अले छकः द एकदमै न्ह्यइपुसे घटना दु। अले न्ह्यइपुसे नं खः, पासां ब्वःब्यू चाहिँ म्हाइपुसे। अले जिमि खँ ल्हानाच्वनागु कोल्ड स्टोरय् निम्ह कुइरे वयाः कोक त्वं वल। अले निम्ह कुइरे चाहिँ कोक त्वंबलय् कोक चेस यात। अले जि न्हिला दु नि, थ्व न्ह्यागु चिजय् नं चेस यायेमाः का, जि ला ग्लास जक चेस मखु, कोकयात चेस याये धकाः पारपार हाला जिमिसं। अले इमिसं चाहिँ नि, मखु, छिमि छु धयागु धकाः इंग्लिशं न्यन मखु ला। अले मखु, छिमिसं चेस याःगु खना, थ्व जिमिबलय् थ्व चलन मरु, छिमिबलय् दु, थ्व अय्‌जुयाः जिमित भचा अजू चाःगु का धकाः। अले वं प्वाक्क चाहिँ छु धकाः न्यन का, थुइत छिमिगु भाषां छु धाइ चेस याः धया। आः जिं नं प्वाक्क जान्ने जुयाः छिमबू धाइ का धया। अले वं नं बिचाः यात, ए, नेवाः भाषां चेसयात छिमबू धाइ खनी धकाः बिचाः यात। अले व बिचाः यातले जिमि पासा वयाः कोक त्वन। अले व अमेरिकां उइत नं छिमबू धकाः ट्याङ्ग ल्वाकल। हा, छं छिमबू धया द छिमबू धाल मखु ला। अय् नं जुइ दु नि, व घटना धइगु गजबपति दु नि। अले अवसानय् जुइ न्ह्यः लाःथें धाये ग्याः का। अले छकः चाहिँ नि द, आः थ्व ख्याः यायेगु बानी। अले थुकिं थुकिं त यक्व त जोक्स त च्वयेगु लुमनाच्वनी, जिं ख्यालः च्वये धइगु थथे थथे कारणं याना च्वयेगु खः। अले छगू न्ह्यइपुसे खँ छु धकाः धाःसा न्ह्यागु चिज नं ख्याये माः का। छकः अले जिपिं सुटिङ याये सिधय्‌धुंकाः जि भ्वय् वनेत काचाकाचा वःगु मखु ला। अले जिमि पासाया थ्व किराना पसः, जाकि जिकि नं दु का किराना पसः, जाकि जिकि व दक्वं तयातःगु दु। अले जि सेन्ट तयाः एकदम फर्स्ट क्लास जिकि जिपिं वनेत्यनागु, भ्वय् वनेत्यनागु। अले साहुजिं, "ओहो, गन नं?" धाल, "भ्वय् वनेत्यनागु का" धाल। "ओहो, गपाय्‌सकं बास वय्‌क सेन्ट तयागु भाइ छं ला, ओहो, उलिमछि पासापिन्सं मत छं ला सिक्क बास वय्‌क सेन्ट तयागु ला" का। जिगु प्याट्ट जोक धायेगु बानी, अले जिं छु जिल्ला गय् जुया, जि थन भ्वय् वने न्ह्यः न्हाचः नं बासिगु खेँ दय्‌कू, प्वाः गडबड जुयाः वायु त्वःताल, उइत बास वं, सेन्ट बास वं। जिल्ला धयाः वं अन जाकिं कय्‌कं आः थुलि ल्वःमनी मखु तिनि। गबलें गबलें थ्व घटना नं जुयाच्वनी। अले थ्व झ्वलय् आः जिं यक्व ख्यालःत क्यना, अन चाहिँ नि जिपिं वनागु यक्व थासय् जिमिसं नेपाल भाषाया ख्यलय् आः छाय् थौं तक, थन तक झी थ्यन धकाः धाःसा आः छगू भतिचा ख्यालः मखु कि, छगू सिरियस रूपं। आः गुलि नं जिं एफएमय्, टिभी ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु खः नेपाल भाषाय्, झी नेवाःत झीगु भाषा, कला, संस्कृतिया लागि हे खः, मखु ला। खय्‌त ला आः थौंकन्हय् न्हापा न्हापा जिमिसं यक्व भोलन्टियर लय्‌ताः जुयाः नं ज्या याना, आः थौंकन्हय् भचा भचा पारिश्रमिक दु। अझ झी यक्व कलाकारत पारिश्रमिक मदु, छाय् न्हून्हूपिं कलाकारत दु, न्हून्हूपिन्त जिमिसं स्यनाच्वनागु दु। अले न्हापापिं कलाकारतसं काये मखं, मखु ला। अले थ्व झीसं यानाच्वनागु धइगु हे आः थ्व संघर्ष खः। छाय् धकाः झी अझ नेपाल भाषाया ख्यलय् झी अझ झीगु आजु पूमवःनि। अले झी जनकवि दुर्गालाल श्रेष्ठं छगू धाःगु द आःतकले ल्वःममं लुमं जू, सुरेन भाइ, छिं नेपाल भाषाया लागि याःगु तसकं ठीक जू। जिमिसं नं न्हापा यक्व स्यना वया। जिमिगु पालय् मिडिया मरु, एफएम मरु, जिमिसं संघर्ष याना वया। आः सुरेन भाइपिनिगु पालय् मिडिया दत, टिभी दत, एफएम दत, हरेक चिज दत, थ्व चिज त्वःते मज्यू। छाय् धाःसा झी आजु पूमवःनि। अय्‌जुयाः न्हूपिं पुस्तायात अझ स्यनेमानि नि धकाः धाःगु द आःतकले लुमंनि। अय्‌जुयाः थ्व यानाच्वनागु धइगु हे झीगु संघर्ष खः। झी थन नेपालय् नेवाः जुयाः जन्मे जुइ धुंकाः नं झीसं थःगु भाषा, कला, संस्कृतिया लागि अझ संघर्ष यायेमाः धइगु हे छु ले? झीत न्ह्याथाय् नं क्वत्यले तःगु दु, न्ह्याथाय् नं दमन यानातःगु दु। छिकपिन्सं स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, छिकपिन्सं फु थासं छिकपिन्सं या, जिपिं कलाकार, जिपिं थ्व मिडियाकर्मी जुयाः जिमिसं थ्व थासं संघर्ष यानाच्वनागु दु। मेपिन्सं मेगु थासं संघर्ष या, अले तिनि झीगु न्हू पुस्तां थ्व झीगु भाषा, कला, संस्कृति ल्यंकातइ। अले गथे टेलिभिजनय् छिकपिन्सं स्वयाच्वने दत, लिपा तक नं कालान्तर नं झीसं थथे स्वयाच्वने फयेमाः। छाय् धकाः यदि झीसं थ्व याना मथकल धकाः धाःसा कन्हय् नेवाःया छुं अस्तित्व दइ मखु। आः छिकपिन्सं स्यू कि नेवाःया अस्तित्व गथे जुयाच्वन, झी नेवाः नेतात धाःपिं दक्वं ला मखु, यक्व नेवाः नेतात पार्टीया च्यः जुल, नेवाःतय् द्यः जुइ मफुत। अय्‌जूगु निंतिं झीसं तःधंगु हे संघर्ष यानाच्वनागु दु। आः थ्व ख्यलय् नं थ्व गुलि नं ज्याझ्वः जिं यक्व टेलिभिजन न्ह्याका, थौंकन्हय् जि नेपाः च्यानलय्, थ्व नेपाः च्यानलय् चाहिँ नि झी थ्व चाकु माकुइ स्वंगू सिरियल जुल, थुके आबद्ध जुयाच्वनागु दु। अले झी नेवाः एचडी नं चाहिँ नि कुचकुचु धकाः जिं पासापिन्त अन इन्भल्भमेन्ट मेगु विषयलय्। अले अथे धइथें चाहिँ नि एफएम पाखें नं जिं 97 नं आः यानाच्वनागु दु। अले यक्व स्टेजय् नं प्रोग्राम यानाच्वनागु दु। जि गुलि स्टेजय् ला जिमिसं धिबा मकासे नं क्यं वनाच्वना। आः जिपिं गुलि न्हापा कार्यक्रम चाहिँ नि गनं धिबा काये, गनं मकाये, झीसं फुफु कथं फुफु थासय् झीसं यात धकाः धाःसा कन्हय् झी नेवाःतय् ख्यः तब्यानवनी। थ्व छु जिगु अनुभव का। अले मनूतय्‌सं यक्व धाइ कि नेवाःत जुयाः छु, झीसं छु न्ह्याक्व याःसां चाहिँ नि वया नेवाःतय् छुं नं जुइ मखु। आः नेवाःत अथे धकाः धाल धकाः धाःसा कन्हय् झी गुबलें थःगु आजु पूवंके फइ मखु। आः कन्हय् जिं थें हरेक मनूतय्‌सं नेवालय् सनाः छुं नं दइ मखु धकाः च्वन धकाः धाःसा कन्हय् खँय् भाय् ल्हाःसां जिल नि, मतलब मेमेगु भाषा ल्हाःसां जिल नि। अले छगू दुःखदायी छु धकाः धाःसा दु नि, दुःख का थ्व जिगु जिन्दगीया थ्व टेलिभिजनय् अथे एफएमय् जि चले यायेबलय् गबलें गबलें जिं खँय् म्ये हाले, गबलें गबलें चाहिँ नि नेपाली वर्डिङ नं तयाः जिं ड्रामा म्हितेबलय् छु धाइ धकाः अबलय् चाहिँ नि भचा थ्व दुःख ताइ कि, नेवाः जुयाः नेवाः प्रोग्राम चले यानाः खँय् भाषां चाहिँ नि खँ ल्हाकेगु ला, खँय् भाषां। थ्व हे का दक्व झी नेवाःत थाहां मवः, झीके संकुचित भावना गबलय् तक दत, अबलय् तक झी थाहां वये फइ मखु। थुकिया जिं दसुया रूपमा छिकपिन्त कने मास्ति वः कि झीसं नेपाल सम्बत, राष्ट्रिय सम्बत धकाः धाइ। न्हापा न्हापा मेपिसं छु धाइ, नेपाल सम्बत न्यार्गु मात्रै सम्बत धाइ। वास्तवय् थ्व हे झी संकुचित भावना यानाः नेपाल सम्बतयात सरकारं राष्ट्रिय कथं मान्यता ब्यूसां थौं तक झीसं छ्यलाबुला हये मफु। कारण थ्व हे खः, झी संकुचित जूगुलिं। झीसं व टाइमय् यदि नेपाल सम्बत मात्र नेवाःतय् जक मखु, थ्व नेपाली, तामाङ, गुरुङ, मगर, नेपाली नामं स्वने सकूगु खः धकाः झीसं वय्कःपिन्त थुइकूगु खःसा थौं झी वर्षय् छकः तिथिं हिमाली मखु, तामाङ, गुरुङ, बर्मुत दक्वं नेपाल सम्बत राष्ट्रिय सम्बत धकाः हः का। झी थ्व हे झीसं मेगु भाय् खँ ल्हाये मज्यू, मेगु भाय्‌सं म्ये हाले मज्यू, थ्व हे खः संकुचित भावना। जब झीसं फिल्म स्वयेबलय् नेपाली फिल्म स्वये जूसा छम्ह नेपालीत झीगु नेवाः फिल्म छाय् स्वयेके मफुत ले? अय्‌जुयाः झीसं टेलिभिजन चलायेबलय् जिं आः यक्व थ्यंगु न्हापा नं जिं अथे एकदमै चाहिँ नि थ्व जातीयताया कट्टरपट्टि खः, लिपा जिं दक्वं थ्यंबलय् मखु। झीगु भाय्, झीगु कला संस्कृति गबलय् झीसं मेपिन्त स्यने फइ मखु, अबलय् झीसं झीगु झ्याक्व हे झी चाहिँ नि टेलिभिजन यक्व हे खोलेसां छुं नं याये फइ मखु। अझ नं द छगू छु जिं स्वये चाहे जू, जिगु जीवनभर द स्वये चाहे जू, हरेक ततःधंगु टेलिभिजनय् नं कम से कम 1 घण्टाय् छगू नेवाः प्रोग्राम दयेमाः धयागु छगू छु। आः झीसं नां काये माल धाःसा स्वंगू प्यंगू जक झी नेवाः टेलिभिजन दु। उखे जक नेवाः जक स्वये खन, मेगु मेगुलय् स्वये मखं। अय्‌जूगुलिं थुकिया लागि अझ संघर्ष यायेमानि, थ्व छगू संघर्ष स्टेज खः। हजुर, थ्व टेलिभिजनया छगू जिगु बाखं जुल। अथे हे थें जि थ्व बाजं बिजं थायेबलय् नं जि भचा जिमि पाक्वःप्वक्वः ल्याङ्गय् जि आः थौंकन्हय् गुरु ला यक्व हे दु, तर जिं चाहिँ नि अन सयौं जवान मस्तय्त स्यनाच्वंगु दु, बाजं स्यना मखु ला। जिं अन छगू गय् संघर्ष यायेमाल धकाः धाःसा थ्व छगू तसकं जिगु जीवनय् महत्त्वपूर्ण घटना छु धकाः धाःसा झीसं थुलि न्हापा मिस्तय्त धयागु बाजं थीकी मखु, नासःद्यः थीकी मखु। जिमिथाय् ला अझ जिं न्यनातयागु कथं जिमिगु गुच्छें स्वानय् तक पलाः तय्‌की मखु मिस्तय्त। व धयागु मतलब झी गुलि सोच ल्यूने। अय् टाइमय् जि मचांसें बाजं थायेगु टाइमय् जिं लिपा मिस्तय्त नं बाजं स्यनेमाः नि, तर बाजं पहिला बाजं स्यंपट्टि झी नैना शाक्य धाःम्हपट्टि झी स्विमर खः। आः वय्‌कःपिन्सं च्वःया बोल छु छु स्यन, तर जिं जिमिथाय् मिसा मस्त हयाः जिं का थ्व यायेमाः धकाः जिमिथाय् बुरातय् नाप ल्वानाः जिं बाजं स्यंकाः नासःद्यः भागय्‌काः अन बाजं थानातःबलय् द यक्व हे अथें वल का। आरोपत वल का, ए, सुरेन्द्र, मिस्त मस्त हयाः थथे यानाः स्यंकिन, व मखु। झीसं गबलय् तक मिसा मिजं छगू रथय् निगू पांग्रा धकाः झीसं धाये फइ मखु। खालि मिसा मिजं चाहिँ नि नापं थानामाः धकाः धाइ, तर मिस्तय्त झीसं अधिकार मबिल ला झीगु समाज गबलें थाहां वइ मखु। अय्‌जुयाः जिं मिस्तय्त नं यक्व बाजं स्यना। अनं लिपा थनि 2 वर्ष, 3 वर्ष न्ह्यः जिं छगू थ्व ज्याझ्वः यानागु दु कि, दक्वस्यां धाइ मिस्त खालि छेँय् च्वन, जा थुल, भाःत स्वल, कलाः स्वल, व मखु मिस्तय् ज्या। झीगु कला संस्कृति बचय् यायेत नं यदि मिस्तय् पलाः न्ह्यःने लात धाःसा अले तिनि झी थाहां वइ। अले थ्व हे आजु ज्वनाः जिं खय्‌त ला फर्स्ट टाइम जुइमाः का, जिं अजि जुइ धुंकूपिन्त कम से कम उखे न्याम्ह खुम्ह ला अजि, जिं 15-16 जवान चाहिँ नि बुरी बुरी, बुरी ला धाये मज्यू सुइत, उखे जिमि मिसेसयात नं स्यनागु दु, जिमि कलाः जिगु लागि जक बुरी का, मेपिनि लागि ला मखु नि हानं। जिं धायेत नं छु धाःसा, अले अजि जुइ धुंकूपिन्त जिं दक्वसितं स्यना, मखु जिमिसं बाजं त इमिके यक्व इन्ट्रेस्ट दु, अले मेपिन्सं स्यने फइ मखु, छाय् स्यने फइ मखु, कुतः याये दाये दक्वं चिज फइ धकाः जिं 15 दिनया दथुइ वय्‌कःपिन्त जिं छगू च्वः बोल व अथे खस्ति बोल स्यना जिं स्वयम्भुइ खालि महिनाय् निकः जक यंके धयागु, तर वय्‌कःपिं थुलि खुसी जुयाः न्ह्याबलें वये, न्ह्याबलें मज्यू, छेँय् नं स्वयेमाः। अले वय्‌कःपिन्त जिं बाजं थन जिं फेसबुकय् नं तयातयागु दु, यक्व भाइरल जू, यक्वस्यां यय्‌कू नं जू। अले थ्व छगू चिज चाहिँ नि द तसकं जिं जिन्दगी यानागु ज्या मध्ये नं, जिं थ्व कला संस्कृतिया बारे यानागु ज्या मध्ये नं तसकं ल्वःमंके मफु जिगु जिन्दगीया बाखं खः। अले थ्व यानाबलय् यक्व अब्स्ट्याकल त बुरातय्‌सं द यक्व विरोध यानाच्वंगु दु, आः तक नं यानाच्वंगु दु, तर व विरोध खनाः जि ग्यानाः पलाः लिचिल धकाः धाःसा कन्हय् जिं छुं नं न्ह्याके फइ मखु। अय्‌जुयाः अय् चिजय् झीसं गबलें चाहिँ नि हरेस नये मज्यू, धाःपिन्सं धाइ का। धाःपिन्सं न्ह्याक्व हे धाःसां छुं नं मदु। अय्‌जुयाः कला संस्कृतिलय् मखु, झी थ्व कलाकार जुयाः नं यक्व हे आरोप प्रत्यारोप त वः। आः जि स्टेजय् क्यंबलय् नं मनूतय्‌सं ए थथे धाइ, ए धाइ, ओहो थ्व चाहिँ नि मिस्त, आः जक मनूतय्‌सं म्ह्याय्‌मस्त थुके छ्वयेमाः धयागु छगू चेतना जागे जुयावल। लिसें चाहिँ नि जिं आः छगू छु यानाच्वना धकाः धाःसा न्हून्हूपिं कलाकारपिन्त, आः थौंकन्हय्‌पिं न्हूपिन्सं ला नेपाल भाषा नवाये हे त्वःते धुंकल। अय्‌पिन्त हयाः जिं नेपाल भाषा नवाकाः, अले वय्‌कःपिन्त न्हून्हू नेपाल भाषाय् खँग्वःत स्यनाः बिस्तार बिस्तार टेलिभिजनय् हयेलाः वय्‌कःपिन्त स्यनेगु धयागु हे झीगु बुटी दक्वं चिज वय्‌कःपिन्त लःल्हायेगु खः। अथे जिं बाजं क्षेत्रय् नं अथे यानाच्वनागु दु। अले स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, यक्व यक्व अझ बाखंत ला जिगु जिन्दगी बाखंत ला यक्व हे दनि। तर धयां सिधइ हे मखु मखु ला, जिं यायां छिकपिन्त जिं जि गुलि नं बाखंत दु, जि गुलि नं आः थौंकन्हय् जिं थ्व नेपाः च्यानलय् चाकुमाकु धाःबलय् छगू आंश दुम्ह माजु धाःगु छगू सिरियल वइच्वंगु दु। उखे जिं न्ह्याबलें जिं कमेडी, कमेडी, कमेडी च्वय्‌के थ्व सिरियल छगू थज्याःगु पति खः कि छगू पारिवारिक घटना थुके चाहिँ छगू मार्मिकता नं जिं तया छगू भिन्न हे किसिमया छगू जिं ड्रामा दय्‌कूगु दु, छिकपिन्सं स्वयादिसँ। थ्व नेपाः च्यानलय् झी डिस्क होम पाखें नं थ्व वइगु खः। शनिबाः बहनी 9 बजे, सोमबाः बहनी 8 बजे, अले बुधबाः सुथय् 10 बजे थ्व प्रसारण जुइगु खः। थ्व कार्यक्रम दु जिगु जिन्दगी छगू एकदमै भिन्न किसिमया, डिफरेन्ट किसिमया जिं चाहिँ ड्रामा जिं न्ह्याबलें च्वय्‌बलय् ख्याल, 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 न्हिक्यु, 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 तर थुके जिं कमे मात्रां न्हिक्यु तया, न्हिकीपिं मनूतय्‌त जिं छगू पारिवारिक रूपय् हया थ्व ड्रामा दय्‌काच्वनागु दु। आः छगू एपिसोड सिधल, आः मेगु बिस्तारं मेगु एपिसोड वइ, व एपिसोड नं स्वयादिसँ। अले सुरेन्द्र मानन्धरं खालि ख्याल, ख्याल जक च्वइ मखु, मेगु नं च्वइ खनी धकाः छिकपिन्सं वाः चाय्‌कि, छाय् धकाः धाःसा जिन्दगी न्ह्याबलें छगू हे चिजय् जक वने मज्यू, जिं हरेक चिजय् पला। अले लिसें जिं न्हापा राजनीति नं यानागु, जिं कम से कम चाहिँ नि जिं चुनावय् नं निकः त्याये धुंकल। अले जिं चुनावय् त्वःतागु कारण छु धकाः धाःसा राजनीति थें न्याः फोहोर गेम थन सुं हे मरु। न्ह्याथाय् धायेमाःसा थौं झीथाय् देशय् फोहोरया इज्जत दु, राजनीतिया इज्जत मरु का। छाय् धकाः धाःसा राजनीति याइपिन्त कन्हय् फल्लाम्ह झुरुमपति नेता, गधा नेता, सेरा नेता धाइ का। आः थौं फोहोर वांछ्वयेतःगु दु का। लँय् लँय् फोहोर काः मवः का। छुं ज्या व फोहोर वां मछ्वय्‌केथाय् अन विरोध यात धकाः धाःसा पुलिस बन्दुक पाः ज्वनाः व फोहोरयात इज्जत काःसाथ यंकाः वांछ्वइ का। अय्‌जुया राजनीतिसें फोहोरया इज्जत धइगु कारण थ्व हे का। थ्व हे कारणं जिं राजनीति त्वःताब्यु। अले जि थ्व ख्यलय् गबलय् वया छिकपिन्सं थुलिमछि द माया मतिना बिल। थज्याःगु माया मतिना धयागु द न्ह्याबलें न्ह्याबलें दइच्वनी धकाः जिं भलसा कयाच्वना। अले जिं गुलि फु अझ, आः जिं फु चाःगु तक जिं यानाः झीगु नेपाल भाषाया ख्यलय् यायेगु जिगु तःधंगु इच्छा दनि। छाय्‌धाःसा जीवनय् छुं नं चिज यानाछ्वयेमाः, धिबा धयागु ला व हे चिज खः। धिबां छुं नं न्याये दइ मखु, छुं नं याये दइ मखु धकाः आः कोरोना टाइमय् केहेँ क्यन। धिबासें तःधंगु नां खः। अय्‌जुया स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, धिबाया ल्यूल्यू झी ब्वाँय् मज्यू, धिबायात झीगु ल्यूल्यू बाकि यायेमाः। व चिज सल धकाः धाःसा झीगु जिन्दगीया बाखं सार्थक जुइ धकाः जिं भलसा कयाच्वना। हजुर, आः जिं थ्व बचाःकलं जक छिकपिन्त थौं जिगु जीवनया बाखं, जिगु बाखं छिकपिन्त कना। गथे गय् ताल छिकपिन्सं धयादिसँ। अझ जिगु बाखं ला यक्व हे दनि का। अले वं द छगू यःपति मुक्तक छगू धायेमास्ति वल। छु धकाः धाःसा जिं मुक्तक मुक्तक धायेगु बानी जूगुलिं जिं दकलय् लिपा छगू मुक्तक धया, छिकपिनिलिसे बाया यायेत उजं फ्वने। छगू द छाय् धकाः धाःसा जिं अप्वः धइथें मुक्तक धायेगु बानी जूगुलिं न्ह्याथाय् वंसां जिं तुरुन्त तुरुन्त दय्‌काः नं धया मखु ला। आः थ्व ससलय् वनाः धयागुपति च्वयागुपति मुक्तक मखु कि। आः यक्व मनूत ससलय् वनीगु कारण त यक्व दु। गुम्हस्यां ससः माना यय्‌का, गुम्हस्यां ससः बुँ यय्‌का, गुम्हस्यां ससः गेना यय्‌का, अले द धायेमास्ति वल, द यःपति मुक्तक का थ्व। छाय् धकाः जिं कन्टिन्यू धाःसा यक्व मनूत ब्याहा याये धुंकल, यक्व मनूत ससलय् वनी, अय्‌जुया कन्टिन्यू कने। बांलाक न्यनादिसँ खः ला? बांलाक। छु धकाः धाःसा व अय्‌लाः छु तनिगु गनं नापं कालतःगु खेँ मरु। व अय्‌लाः छु तनिगु गनं नापं कालतःगु खेँ मरु। व ससलय् छु वनिगु गनं ग्वाः ग्वाः ससः केहे मरु। तर दुर्भाग्य छु याये, जि ला छम्ह हे ससः केहे मरु।